आज मैं एक ऐसे पत्रिका के बारे में आप मन ला बताना चाहत हूँ, जेकर नाम है छत्तीसगढ़ सिनेमा स्कोप। एमा देखो आप, ये अभी एकर ये नया एडिशन आए हवे, एमा सतीश जैन भैया के जो है एक इंटरव्यू आए है और कमाल के जो है ये पत्रिका निकले है, कंटेंट जो है मस्त निकले है। और एकर पीछे एक कारण हवे कि शख्स हवे ना, ये हा, एकर बैकग्राउंड जो है ना काफ़ी स्ट्रॉन्ग हवे। ये हा फिल्मी पत्रकारिता से, फिल्मी न्यूज़ से, और एकर जो है एक दो वेब पोर्टल भी चलत हवे। तो ये जानत हवे कि ये का कंटेंट जो है छत्तीसगढ़ी सिनेमा के जो है लोगन बर जो है लाना चाहिए, और ये वही में काम करत है। और ये जो ये पत्रिका हवे सिनेमा स्कोप, एला 12 बरस हो गए है, और 12 बरस से जो है, 12 बछर से जो है ये हा लगातार ये जो है सिनेमा स्कोप आप मन के बीच में जो है लावत हवे। और अब के बारी जो है एकर ये प्लान हवे कि छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी जो जेन हा सिनेमा से जुड़े हवे, ओकर बारे में जो है डिटेल में जो है इन्फॉर्मेशन लेके आप मन तक पहुँचाए के कोशिश करही। तो मैं कौशल ला जो है बहुत बहुत बधाई देवत हूँ, शुभकामना देवत हूँ कि एकर ये फिल्मी पत्रिका सिनेमा स्कोप आकाश की ऊंचाई में छुए। नमस्कार।